इतले एक विश्वास दवर न्हू मिगेल मोगा मुक्ता तुगेल्या सोन चमकल न्हू चंदू तू एक कशी एक विश्वास द्रोह करच रे फट्टी पेस्कत गल्ली मुगे तुवें फट्टी क असल एक विश्वास द्रोह करच रे स्नेहित म्हण लेक्की लावतो मिगेलो तू कसं की अर्थ करून घेतला रे तशी पुरा अर्थ करून घेऊनक माराया या विषय अंगा का सोडी काल तुकून मगेल माते कुंभ जाम गेला मेगेल मुक्त नहीं रहती तू गेली मुक्ता यम्मा देवा काल तुकून माका पोर जाऊन गेले कसं रे यवनार पुरा जनक इन्फॅच्युएशन म्हणून जाता तू काही जाऊन असता पडे चोर तोंड पडता गेले चोर कंचो त्या विषय वैर एक नाही सुमार इन्फॅच्युएशन झालेलं त्याला कंची गाणं पडली रे कंची कितली ट्राय केला रे त्याला कंची गाणं पडली अहो कितली गाळ घाल असल्यारी नावे चंदू मुक्ता पडेल दिवस तुकून मिगेल मन तिगेले रे तीच मिगेल पुराय तुगेल मन तिक दिला म्हणून मागो तुस कित्या म्हळ्यार तू करची कामाक आनी उल्लोचे उतराके काके लिंक ना अर्धारी ट्रेनिंग सोडून डावन आयलें मनीस तू कसं करत म्हणून ते परमात्मा ऐकले गो तू मन तिक दिवन वश जाला तुकाय आयलो व्हडले जनशी सांगूक म्हाका आडे करना नातील विषय म्हणलेकला इन्फॅच्युएशन म्हणजे प्रत्येकला जाता तू ಹೊರತು नाही ಯಾವ ಏನೇ गांव पूरा जनके जाता तू गेले कोळ्ळे सांगू काईल म्हाका सांगता तू नवऱ्या तू केकुत्रांत संसुटा साध्य असव्या येऊन येऊन म्हाका दवरता बाती मिगेल विषय काच नाक तू केलेलं कसं म्हणून गोतस नव्हे तू कुठे गेले मन आशिले वै की नाही सांग म्हाका तितले सांग हा की ना सांग ये रामचंद्रा ये कोळा म्हाका सोडी माराया हंत दुखून पैर दुखून म्हाका पुरा जनान घष्टून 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 काम सोडले यो देवा आनी पुढे एक सोडी माराया कर ना नातील विषय वया बोंचेरी ते आशिल वैरे अत्त नाही रे ते 30 वर्ष पुढली काढी ते अत्त दोर कसं करता रे तुम्ही खर लागून गेले एक काल अशी काढी हे जाय वेत तू गेल मुक्त पडयताना पिशे ना तिला पिशे का आशिली तशी रे ती कसं चंद आहे ती गेली कसं गोड ती गेलं कसं सांगची ती गेल वर्णन यो देवा ये आज बाहेर पडतो ना स्वप्नात आयले किल ना या एक बोदाळ शंकरी देताना कितली प्रयत्न केले रे अर्थ जायती का आता बाकी जाय वेळी ಮತ್ತೆ कडकडे होऊन गेले तू सुधार ना मारया इतके जनरे तू मिगेल मुक्ता बाकी उलट चढता तू गेल मुक्त नाही ती मिगेल मुक्ता पूरी जो आत्त जो मुका जो मिगेल मुक्ता विषय कोणी आयलारी तांका कसन जालारी सोडा कळते की नाही तुका काय नाका म्हाका ह्या पुढे गोत्तास म्हण जाल्यार 1 मिनिट या घरार बनासलो 1 मिनिट काय नको मुक्ता आम्ही घर सोडून आत्ता वाचा आत्ता म्हणा आत्ताची पुराय लगेच पॅक करी काय मुक्ता पुराय लगेच पॅक कर वचा और तू केवल गया चित्ते म्हाका कसं नाही ऐकूच ना मुक्ता समाधान करायचे प्लीज चंदू तशी पर लेक्का ना तुम्ही जाऊ का म्हणे टेन्शन घे ना काय नका नक्क म्हणा नका मग आत्ता वाचू का या घर सोडू कळले की ना तुका मिगल उत्तर ऐकत की ना तू अयो रामचंद्र घर सोडवतवे आता कसं करचपा ते रामचंद्र नाकरे वचू नकरे घर सोडू राब रे नाकरे रामचंद्र कर पूरा जले लीड आहे हिने वाण घाललो इतली जलेले करची पूरा कर्म कोण जले कर लागून गेल मका कसकसन बा किसकी गेले सांगची चिके ऐक रे समाधान करून गे रे रामचंद्र नाकरे सोड वचू नकरे तू कसं रे वच्ची नकरे रामचंद्र म्हणून समाधान करचे सांग चेडवे तो करची पुरे कर्म आधी कोण गेल तू पण पूरा गान जल्लाय आता वचू नका तुम्ही कोपारे आलोचन करण्याची बॉडलेस म्हणलं बॉडलेस आहे तुम्ही
मुक्तानानी रामचंद्रन घर सोडून गेलं रे भाड्या घर ती कसं ने 8 अशील 10 मिनिट तशीले तुम्ही बॉडलेस कसं करताची कुठले तानी सोडून गेले रे आमका बडेच मिनिटां नेकले तुम्ही एक ओ देवा परमात्मा तुगेले वस्त की गो भाडे गेले नुई मिगेल मत्ती पुरा पिंगरी जाऊन गेले ये देवा कसले वस्तु गो सक्कू देवा हे राम देवा सक्कू ದುಡ್ಡು ಮಳ ಜೀವ ಸೋಡ್ತಾ ಗೂವಾ ಪಳೆಲೆ ಸೋಣ ದಿಸ್ತಾ ಬಾ ಹಣ ಕಂಡ್ರೆ ಹೆಣ ಬಾಯಿ ಬಿಡ್ತದೆ ಮಳ ವರ್ಜಲೆ ಕಸಲೆಕ ಬಾಯಿಗೆ ಗಾಂಡಿ ಪಳಿಕಿ ಮಕ್ಕ अयो थोडवा विषय हांव सांगून नज्जेशिला तची शिरकून पडली तशी नाही ते हांव सांगिले मुक्त आणि रामचंद्र तुमगेल प्राण स्नेहित नव्हे ताजी खातीर हांव सांगिले आनी ती कसं की डिप्रेशन असके नव्हे मागीर ते आनी चड गेल्ला रे ताजी खातीर हांव सांगिले आनी कसले खातीर सांगिल नाही ते तुमगेले स्नेहिते बत म्हणटना वस म्हणचे वे तुम्ही नव्हे ती भारी चांगी तिगेल गुण भारी लायक म्हणून सांगिले ताजी खातीर सांगिली ते हांवें वय बा वय ಪೂರ ಗೊತ್ತಿಸ್ಕೋ 22 ವರ್ಷದಕ್ಕೂ ತುಪ್ಪಳ ಇಲ್ವೇ ಅಮ್ಗೆಲ್ ದೇವಾಲ್ಕೊಂಡು ಮಕ್ಕ ಗೊತ್ತಾಪಳ कितली व्हडली काड्यान तुली म्हणून वयस्को मुक्ता वचल हांव आतांची टेम्पोच्या फोन करून सांगता म्हाका 1 मिनिट ह्या घरा आसची ना ना म्हणल्यार ना नक्र रामचंद्र काही वचू नकत्र चूकी जली मी गेली रब्बत मारया आणि ते मुक्त होऊन कंकेवून गाल नका अंग थोडे पुणी नेಮ್ಮದಿ नशील कसकसन कोर नक्र रामचंद्र चिके ऐक बैस तू बैस बैसू का हा बसची सोडी मग तू गेल्या उल्लोचन के मान ना आ वत्ताची मला बत्ता एकदा बंद जाली म्हणा आवे पळायचं सर बैस रे धवल दुकन पळीला तू गेल नाटक सुरू सर ना बसलो वाटलं तू बरे उतरानी गावात नातील सकड कशा बरे आवाज तू गेले अय्यो रामचंद्र कसन सांगचे त्या रामचंद्र दिले रे अर्थ तुझे नव्हे ओ देवಯ್ಯ रामचंद्र कोणी सांगचे राम रे रामचंद्र वच्चू नक रे मारया वच्चू नक तू गेले चंगय सांगची रे आव अयो इतली सांगतस नव्हे रामचंद्र देवा वच्चू नक रे राम रे कसा सुरजेल को इथे अका रामचंद्र अका मुक्ता जल्ला म्हणके डिक्रेशन जल्ला दिसते ते अयो ते कशी पळून गेली म्हणून मेसलींची अका सूर जल्वे आणि कसं करची की ये देवा बैस बसो कुछ की बैस ही केले क सकुमय डिप्रेशन नाही ते डिप्रेशन मग डिप्रेशन यायनी काय जायनी देवा देन चंदू मस्की केलेल रे तुम शॉक देऊया म्हणून तू कसं म्हणलेकला हांव ह्या पुरे विषय सिरियस घेतो म्हणून तू लेखिल्या तशी तू लेखील नाही की नाही कसं टेन्शन जात तुमको दोग जणांके अय्यो तुक कसं ಗೊತ್ತು मुक्ता मागची कितली जण असेल म्हणून म्हाका करतच नव्हे कितली की मिगेले फ्रेंड्स असेली जी अय्यो या पुरे 30 वर्षाच घेऊन तुम्ही बैसून आती 30 वर्षानंतर अशी पुरे करता म्हणणार कसं म्हणच्या तुक जो सक्कू माई जो ना मिगेल बायले का जो अब्बा अयो गम्मत जल्ले तुमगे पुरा जणाले ड्रामा पडून म्हाका
अय्यब्ब रामचंद्र वंतलाव कसा अवतार म्हणले केले कसा करचाजी म्हणले केले समाधान झाले तू कावारे मेळका ह्या नमुने तुगेल ड्रामा ती मुक्त तू गेली मारया मी गेल नाही ती तू गेली भाग्यान तू बरयले एक टाइम मेरे हांव लेक्कील वय जाल्यार ऋणानुबंध म्हणाला वय न्हू रे पुरा जनक जत्वे तशी लेक्कील पुरा जायना बा ती तू गेली चक्कोरी रे म्हाका आतां ती खाली स्नेहित मांत्र विंगड मेगेल तिगेल वयर कसले भावनी ना रे तिगेल तसले एक स्नेहित सकुल तसले एक बायल मेळका जाल्यार हांव पुण्य करता रे आनी 7 जन्माक अशी असो म्हूण हांव लेखता रे आनी कसले ना रे मेगेले नमस्कार मारया बाबा अयो कसं सांगते असं आता कळले ना पुराय जनाक मिगल मना कसं नाही ना मुक्तार मना तुझी कसं नाही ना सकुमाई कळलं ना मॅम पुरा क्लिअर झालं मॅम मुक्तार वेळेस की संशयाने केली की तुम्ही तांगेल मध्ये कसं गियस मोडू तांगेल मध्ये स्नेह मात्र आता अंगेल मध्ये ना मॅम स्नेह फ्रेंड्स नाही मॅम आवनी तुम्ही कशीची कळले रामचंद्रा हावनी तू कशी पड फ्रेंड्स तशी नव्हे मुक्तनी हन्नी फ्रेंड्स कळले रामचंद्रा अनेक विषय आता घर येणे सोडवत म्हण का घर जायत त्या पड्या वरलाल पुढे विषय क्लिअर झाला ना वय हा घर सोडचे तांकां हांव सोडतोय घर सोडवचे घर तांकां पडयना ती आमकां पडयना ती चेडू पुरा भायर आसा ती तांकां वच्चा सोडतोय तांकां आमी आमकां तांणी आनी कसं नाही वय की नाही रे रामचंद्रा वय रे चंदू वय अयो म्हाका तशिले हान्नी बिनी ते हॉड करनाशिल्लो पुरा विषय सहज जावन घेता ती अब्बा म्हाका गोत्तशिले हान्नी अशी करता म्हणून गोतच नव्हे रामचंद्र कितली चांग म्हणून त्या वेळार फोना विषय एक दीस जाल्यार भायर गेल्लावे ना बा चांग रामचंद्र यो 10,000 येयले कसले असो 10,000 2,000 म्हाका दिता आनी खुशी जाली म्हाका मेगेल किसेक अडकत तर पडी नव्हे देवा पांये येवन 1 काल रुपये घालता देवा तुका सांगून घेतील न्हू हांवें सुरवेक ना पटो बाकरया कसं खावची पुराय खावया मागीर कसा म्हणून लया कश रे चंदू जायत ना हो खंडित रे जायत रे मुक्ता हाडी बाबा गी भूक लागताच म्हाका काढाची तोंड गोड कराची स्वीट असता चंदू काढ रे पाप मुक्ता दिवसाक 7 समज जाला न्हू खुर्ची तीन कसं काम केलं रे वाटना येड दिलं घेऊन वच्चा कसं केलं तर पूर समजेल ना जायत रे रामचंद्रा आमी मुखार सुता ती आनी म्हाका वॉका वच्चा आसा जायत रे सकू मात्या बोर जाले फाट बोर जाले आनी येता तेमी हा जायत गो बाय चंदू बाय इथे मस्त थँक्स तुम्ही मस्त अंडरस्टँडिंग करून घेतला म्हाका अब्बा व्हडलेक मेगेल मात्या वयले वजिदे वयले म्हणजे हांव मस्त धन्य इथे तुमगेल तसं बामून मेळका जाल्यार पुण्य कर का ते सकून पळय चंदू मेरे कशे एक डाऊट लेखले तुम्ही तशी लेखता की म्हूण म्हाका एक मस्त टेन्शन आशिल्लें जाल्यार तुम्ही कितली ब्रॉड माइंडेड म्हूण म्हाका इतली खुश जाता सांगू का बा भारी खुश जाता मुक्ता कसं गो म्हणू तू हांव तशी पुरा लेखता गो तुवें विशय तो लेखतला सांग आज तर तू कसं म्हणला की
नाही मागीर आज पण तू कशी लेखली तू न्ही मग तशें दिसलें ते सकून केल्लें पुरो पळयता नासतना म्हाका तशें दिसलें अय्यो पडगोन तू सकू मायले काय चुकी ना मुक्ता संशय म्हणलेले भूतच पडल्या मात रिगलारी अशी पुरे जावचे बायलेक केन्नाय बम म्हणू बामनाक केन्नाय बायल या प्रीती विश्वास केन्नाय सदाकाळ तांगेल मदीं तसो म्हणू आमी देवाले मागून घेवया आमी कशी कुशेरी संतोष आसा की तांणी तशी आसू का वै की नाही वै चंदू बारी लायक मनुष्य आणि ती वै सकू माई ना बारी चांगली चिके वरट गुण आसा चिके कुंकुस रुपये करता इनोसेंट गो मस्त मस्त इनोसेंट तांकां पळयतना म्हाका एक म्हणे हास्य येता म्हणल्यार एक सांगचो डोळ सांगपणच पडला त्याच तांगेल्यान तू वै की नाही तू आहे तिका बहिणीशी लायकून हांव बहिणी म्हणून लेखील तिका वै गो मुक्ता म्हाका गोत आसा आतां आनी आमी हांगा तुकून वतरीची तांणी दोग जाणां सुखारी संतोषारी असल्यार जाल्या वै की नाही आनी कसं जाय आमकां आमी खंय वचचे अय्यो मुक्ता हे सगळे गोंधळ आणतना तुका एक इम्पॉर्टंट न्यूज सांगचे का विसरलो गो कसं ना बा ते